पूजा, सारी की सारी बेरा ना किस चली गई? ओ जीजा, और ले आऊं के रोटी? ये पूछण आई सै, जब पतीली अर आंगली दोनों चाट गई। ओ जीजा, चटनी बना ले आऊं के? रहण दे, ईब तू चटनी बनावेगी? इतना बड़ा कुणबा अर छोटी सी पतीली में के होगा? बड़ी कढ़ाई चढ़ा लिया करो। ओ बड़े जीजा, ले पाणी पी ले, अर गिलास भी ले आऊं के? स्वीटी, दीखै सारा कुछ भूल गई थम। थमने बेरा सै, मैं रोटियां के 1 घंटे बाद पाणी पीऊं सूं। अर भाई, थम भी सुन लो, खाणे और पाणी के बीच का अंतर 1 घंटा होना चाहिए। ए, तू क्यां तै डोल उठाया खड़ी है? जे घी शक्कर में पाणी रळ गया, तो खजाने के पेट में तगार हो जाएगा। हाँ, हो जाएगा तगार। पूजा, हाजमा इतना कमजोर कोन्या, लकड़ पत्थर सब हजम सै। अरे के बात खजाने, तावली हाथ धो लिए, अर मैं तो ये प्योर जूं नोसण के आई सूं। पूजा, एक दो बाह उसने पाछे फेर दे दूंगा गेड़। ओ बड़े जीजा, यो बाह के उसरिया करे? ए, इब्बे तू छोटी मोटी फुल्की खावे सै, जिस दिन खजाने की तरह रोट खाण लागी ना, फिरेगी कूण टोंदी। ए बेबे, तन्ने क्यों याद दुआ दिया? यू कौन खड़के में डंडा दे गया है? अक घर में कोई दवाई छिड़क गया? ओ जीजा, मैं तो रात फांकी लेकर सोई थी, पर आराम कोनी आया। कोई बात ना अंगूरी, इब तो डॉक्टरनी भी घर में रह सै, उसतै दिखा लिए, जो उसकी कुछ समझ में आ जा तो। अरे एक काम करो, भीतर चलो, अरे तो घणी बदबू हो रही सै। लो, थमने दाई का नाम लिया अर दाई हाजिर। राम राम जी सारयां नै। डॉक्टरनी, तेरी दो दो पे राम राम। आजा, बैठ जा। ए बेबे, मैं नर्स हूँ, दाई कोन्या। ए बेबे, ठीक सै तू जो भी है, पर मन्नै तो ये धोले कोटां आली मैडम जिब भी मरीज के कमरे में तै बाहर निकलती देखी है, हाथ धोंदी पावै सै। अरे ओ मोटी अकल की, हाथ धोणा कोई बुरी बात सै के? ना ना, हाथ धोणे कोई बुरी बात सै, पर स्वीटी पाणी लेके आई थी, इब ताई तो खजाने ने हाथ धोए नी। हाँ, धोए नी हाथ, रोटियां तो खाई सै, मैं कौन सा भैंस का जापा काढ खाया सूं। ए बेबे, यो जापा के हो सै? अरे मास्टरनी, बता दे ना, स्वीटी के पूछण लाग रही। हाँ, सारा ज्ञान इसतै बाहर बैठण तै पहले ही दे दूं। खजाने, मैं तो सूं ए हेडमास्टरनी, अर मन्नै तो बिट्टू के बापू के कान भी कई बार पकड़वा राखे सै। डट जा पीटी मास्टरनी, जै मेरा मुंह खुल गया ना, आड़ै घणां के पसीने आ जाएंगे। अर तू सुणा डॉक्टरनी, इब ताई तन्नै अपना नाम तो बताया कोनी। मेरा नाम? मेरा नाम सै कोयल। तेरी मीठी बोली तो लागै भी कोयल वर्गी सै। और सुणा, आज ड्यूटी पे नहीं गई के? अच्छा, इसकी बोली तन्नै मीठी लागी अर मेरी बोली में के जहर घुल रहा सै? अरे जुल्मन, तू तो सै गंडे की पूरी। आजकल की सारी बहुआं नै फैल कर जा सै। हाँ बेबे, म्हारे तो ये पढ़ाई में न्यू ही पढ़ाया गया सै। अरे डॉक्टरनी, तू कौन से सिलेबस की बात कर रही सै? इससे सिलेबस की। छोटे कद काठी की लुगाई घणी तावली बुड्ढी ना होया करती, घणी उम्र लिया करें। इसका मतलब तो यू सै डॉक्टरनी, हम तो सदा सुहागन रह जाएंगे। सदा सुहागन तो औरत होया करे, आदमी ना। तू 150 साल तक ना बुड्ढी होइए ना मरिए, हम तेरी बाट में बैठे रहेंगे। ना ना बिट्टू के बाबू, मैं तो दिखण में ही गोल मटोल सूं, न्यू तो मन्ने चार जी नै भी चक्कर आवैं सैं, अर इसका जिम्मेदार तू ए सै। चूरमा खाती हाण तेरै चक्कर ना आते। चुपचाप खड़ी होकै गुआड़ कानी हो ले, वो डांगरां का गोबर भी गेर कै आणा सै। मन्नै कह्या ना, मन्नै चक्कर आवैं सैं, या अंगूरी अर स्वीटी गेर देंगी। ए बेबे, मेरे पै कोनी गिरदा गोबर गुबर, अर मेरे जीजा गेर आवेगा। बेबे, मैं भी कोनी ठांदी गोबर गाबर, मन्नै तो गोबर में तै भुंडी मकार आवै सै। ए, वा मकार नी, सड़ांध होया करै। अर जो थम ना ठाती, तो के ताखड़ा भर के मैं खजाने के सिर पे टेक द्यूं? ए, थम दोनों सांडणियां के होंदे होए रिश्तेदार पे गोबर ठांदे होए के हम अच्छे लाग्गैं सां? रै ओ पूजा, मैं इस घर का जमाई सूं, साझी नी लाग रह्या ठुआवै गोबर। मन्नै दिखै धारे तेरी घर में घाट चालण लाग्गी। खजाने, ब्याह पाछै किसी मंत्री, संतरी, थानेदार, चौकीदार किसे की नी चालती, फेर मैं किस खेत का बैंगन सूं? बात तो धारे तू कती ठीक कह सै। माणस कितना लांबा चौड़ा हो, बाहर तै न्यू मूछ पन्या के राखै, अर घरे आंदे सार बेरा नी के होवै, सूखी सलवार की ढाल डै पड़ै है। ओ बड़े जीजा, यो मूछ सूखी सलवार की ढाल क्यों डै पड़ै सै? ए, जीजा नै कई बार कह लिया, गोबर भी ठा के आणा सै। ए, उपले पाथणा तो मन्नै भी सीखणा है, सिखाओगी के? ए, उरै नै उपले नी, गोसे कह्या करैं सैं, गोसे। और चाल, तू पाथ लिए और मैं सीख लूंगी। या तो वा ए बात होगी, नाच कूद का बांदरा मर गया और टुकड़े खाएगा शेर। अत पहले पीता अर देत यार नी ताना। ओ धोले, जो तन्नै मेरे गेल रोंडी पी ना, फेर मैं तेरे गेल कदी नी खेलने का। अरे तू मेरे राज में मोद ले मोद, अर कोई भी खेल ऐसा नी जिसमें दरबर ना होंदी हो, अर दरबर पथरनिया चाहिए। ठीक है, फेर मार, देखूं तेरा निशाना। ले फेर बता, कौन सी का सिर फोड़ना सै? देख मेरे बेटे, के दोपहरी में काल हो रहे सैं। आधा पप्पू, कर आ गली साफ। अरे मैं तो कर आया गली साफ, तम कौन सा दोपहरी में मेडल जीतण की तैयारी कर रहे सो? पप्पू, मन्नै तंचे जीत जीत कै दो झोले भर रखे सैं, अर यारां का निशाना थई ठिकाने पर लग गया। सूट रे, दिखा है गांव वाले बोर्ड पे तेरा नाम लिख रहा। अरे तन्नै खेलना है तो आजा, क्यों दोपहरी में दिमाग खराब कर रहा सै? अरे खेल ल्यो, मन्नै तो या गली और साफ करनी सै। अरे थोड़ा बहुत खेल भी लिया कर, यू दांत तू हलवो दे दा। अरे जे तमनै मेरे की तरियां गाम की गली साफ करनी पड़गी ना, तो घिसनी करदे हांडोगे। हट, हट। जाऊं सूं, तम भी इस लठ के काबू आओ सो। हट। ओए पप्पू, तू क्यों दोपहरी में लठ ठाए फिरे सै? के करूं, इस डॉक्टरनी ने दोपहरी में तंग कर रख्या। नू कह है, अस्पताल में भी झाड़ू मार दिए। मन्नै के तेरी पुंजड़ पे पैर टेक दिया? अस्पताल में झाड़ू मारण की ड्यूटी ना सै मेरी, अपने अस्पताल में आप झाड़ू मारया कर। ओ झोटे भर की देही आले, तेरा के घट जेगा? थोड़ा बहुत नहा भी लिया कर, यो तेरी चर्बी घट जेगी। हाँ, तन्नै तो सारे टेस्ट पाड़ दिए होंगे ना, देखी नी सी अनुलोम विलोम की चेली। पप्पू, जो तू अनुलोम विलोम कर लेगा, तेरा यो पेट करण दे देगा के? तम मन्नै घाट ला री सो के? उन दो मलंगां तै तो ठीक सूं। वे दो मलंग, वो कित हैं? वे तो गुआड़ में पिल्लो गोली खेलण लाग रहे सैं। ए चालो, उनकी सारी कंची ले आवांगे जीत कै। रहण दो, ना करड़ाई कै हाथ लाओ, उसका नाम धोला सै, आधी गोली तो मुंह में लको जे सै। ए चालो ए, आज धोला ही देखना सै। और चाल तू भी मोटी भैंस, आजा। चल, लगा निशाना। थाले, दो मेरी बारी ते बीच में नी, थाले दी तान तोड़ दूंगा। थारे में यो नताना तुनती ना मारा। मन्ने। डॉक्टरनी, दा का तिक्के ला ले तिक्के, और गोली फोरने तो मैं तल्ला ही बतेरा। ओ तोतले भांड, ला मेरे ते भी दे दे, मैं भी लगाऊंगी निशाना। तू तो अपने दीदा देल थेल, अर मेरे दे लो पंदा नी अड्डावा, अर ऊबिया नी, अर उलाने में मेरा ही नाम आवा। देती नी अपने दीदा दी प्यारी ताली। हाँ, हूँ मैं अपने जीजा की प्यारी साली। तेरी क्यों जल रही से? ओ लठैत, तू क्यों अकड़िया खड़ा सै? मेरा पहला ही दिमाग खराब हो रहा सै। बेरा नी कौन भाई रोई की मेरे लठ में तो झाड़ू लेगी काढ के। तू लुगाइयां का क्यों नाम ला रहा है? यो काम तो कोई आदमी भी कर सके। आई बड़ी स्याणी, आदमी ने के झाड़ू चोरी करके मोर बनना सै। ओ, बहुत हो लिया खेल, चल गोबर ठा अर कुड़ी पा गेर का, चल। देर तो हूँ तुर्री तो, इस दालू तम तलारी, दोनों मेरा ब्याह लिया रियो। ए स्वीटी, के कह रहे सै मजनू? अर तू कदा होगी ब्याली? ए, पहले ही भुंडा लागा था, इब तो मर जाना सुथरा लागन लाग गया। ए बन्नो, चाल गोबर ठा ले, नहीं तो मेरी बेबे आके ना थम दोनों ना कांगना खिला देगी। तू तो तुप रह, बीदंती दर, ना थावा और ना थान देवा। देखिए, ये कौन सी रामलीला करण की तैयारी में सै? रामलीला में के काम चाल रहा सै? इन गेले तो महाभारत करनी पड़ेगी। गोबर ठाण भेजे थे, देख कोई से के हाथ गोबर में धस रहे हो तो। यो लठ मन्ने पकड़ाओगे के तमी चलाओगे? तू डट जा, तेरे हाथ भी ओले बोले चाल रहे सै। यू लठ कोन्या, यू ऐसा हथियार सै, चालेगा एक बार और गट्टे करेगा छह बार। नंबरदार जी, थम इसने चलाए दो, इस बहाने मन्ने भी अस्पताल में पहला केस मिल जाएगा। हाँ, मन्ने मरवा दे, तो भी मार पे ते जीती रात्रि। ना, ना, पट्टी तो मैंने बहुत करी सै, पर एक हथियार गेला छे छे मोगले हुए, यो भी मन्ने देखना है। डॉक्टरनी, तू नई नई आई सै इस गाम में, म्हारे गेलो मिल कर आएगी ना, तेरे तो इतने केस दे दूंगा, चाहे आधे गाम की फैमिली प्लानिंग कर लिए। ए डॉक्टरनी, कुछ सीख ले, तने अगले घर जाना है, के उरे ते एक्सपीरियंस सर्टिफिकेट लेके जागी? हाँ, सो के सो, फटाफट पहला गुआड़ का काम निपटाओ, फिर खेत कानी भी जाना सै। ए बेबे, खेत में भी उपले बनाने सै के? ना, खेत में बनानी सै खिचड़ी, खावेगी? ना, खिचड़ी क्यों खाऊंगी? मेरे के दस्त लाग रहे। फटाफट दोबर ठा ले, नहीं वा दिखा देली, वो देली के म्हारा भी दस्त लुआई दी ते। गोबर खा ले तू, तोतला भांड। ओ तोयल, मैं थानती नहीं, मैं थानती तो सूं। ए, तू किसके आलम में लाग गई? चल, गोबर ठावेंगे चाल का। ए डॉक्टरनी, तेरे ब्याह की ठसक लाग रही सै के, जो गोबर के लाडू से बोचण लाग रही सै? एक्शन। ए बेबे, तने क्यों के याद दुआ दिया? बाहर ना गया। एक्शन। ना, ना, हाथ धोणा कोई बुरी बात है, पर स्वीटी पानी लेके आई थी, इब ताई तो खजाने ने हाथ धोए नी। दयाले ने आ गया था हाथ धोए। लचका मार के ज्यादा। दयाला याद आ गया था सर, इब तक दयाले ने। रोलिंग। एक्शन। ना ना बिट्टू के बाबू, मैं तो दिखण में ही गोल मटोल सूं, न्यू तो मन्नै चालदी नै भी चक्कर आवैं सैं। अर इसका कारण नी, जिम्मेदार। 2 मिनट में ना अभी आई। एक्शन। पप्पू, जे तू अनुलोम विलोम कर लेगा, तेरा यो पेट, प्योट बोल। अच्छा, बस। फ्रेम में मैं हूँ क्या? एक्शन। थारे में तो यूं ताना तोंती नै मारया। मन्नै नहीं। ठीक था। बढ़िया। सुन भाई, चुप चुप, रोलिंग। कैमरे में देख के बोलना कि जिनूंगा। उरा देख यार खड़ी। रोलिंग, एक्शन। आई बड़ी स्याणी, आदमी है ना झाड़ू चोर। एक्शन। ए डॉक्टरनी, कुछ सीख ले, ये का एक्सपीरियंस लेटर ना कड़ा लेके जाओगी? लेटर। कड़ा लेके जानी हो तो कोने अगले घर जाना है। एक्शन। पता पर दो पर था ले। रोलिंग, एक्शन। गोबर खा ले तू, तोतला बांड। उसने हंसाया, उसने हंसाया। तो थोड़े पे देख।